ज्वजलपा, सकल न्यंमि पासापिन्त लसकुस दु। सञ्चारद्वारपतिं अपलोड जुया वयाच्वंगु थ्व नेवाः म्हिगः थौं 181गू नेवाः म्हिगः जुल। थौंया ज्याझ्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने दं वया। थौं नेपाल संवत् 1144 कौलागाः नवमी खः। अथे धइगु 2081 साल कार्तिक महिनाया 10 गते सञ्चरबार। सदां थें थौं नं छिकपिन्सं छ्वयाहयादीगु थीथी कथंया स्टिकर, कमेन्ट व शेयर यानादीपिनिगु नां ब्वनीगु नापं नेपाल भाषा, नेवाः सभ्यता संस्कृति बारे छकू निकू नापं थीथी म्ये ज्वना वइगु दु। थौं नं ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः राष्ट्रिय म्ये हाय्के। थौंया म्येया बोल थथे दु। जिगु देय् जितः यः, जिगु भाय् जितः यः, जिगु मांम्ह भाय् तसकं यः, तसकं जितः यः। जिपिं थ्व देय्‌या तिसा खः छ मांया, जिमित तियाः छं छक्वःसां न्हिला ब्यु। पहाड पर्वत हिमाल तराई, गुलि दु जाति भाषा फुक्क यः। थुकिया रचना व संगीतकार रामकृष्ण दुवाल खः, अले थुके सः बियातःम्ह रानी शोभा महर्जन खः। जिगु देय् जितः यः, जिगु भाय् जितः यः, जिगु मांम्ह भाषा तसकं जितः यः, तसकं जितः यः। जिगु देय् जितः यः, जिगु भाय् जितः यः, जिगु मांम्ह भाषा तसकं जितः यः, तसकं जितः यः। जिपिं हे थ्व देय्‌या तिसा खः छ मांया। जिपिं हे थ्व देय्‌या तिसा खः छ मांया। जिमित तियाः छं छकःसां न्हिला ब्यु। पहाड पर्वत हिमाल तराई, पहाड पर्वत हिमाल तराई, गुलि नं दु जाति भाषा फुक्कं यः, गुलि नं दु जाति भाषा फुक्कं यः। जिगु देय् जितः यः, जिगु भाय् जितः यः, जिगु मांम्ह भाषा तसकं जितः यः, तसकं जितः यः। थःमांम्ह भाषा मल्हासा सुनानं। थःमांम्ह भाषा मल्हासा सुनानं, सराबी सुझित खुइच्वंम्ह मांनं, सुनां हाःगु तालं भ्याय् भ्याय् च्वलेचा, सुनां हाःगु तालं भ्याय् भ्याय् च्वलेचा, स्याःसां मधाः जुइ माय् माय् व फैचां, स्याःसां मधाः जुइ माय् माय् व फैचां। न्हापांगु म्ये न्यने धुंकाः आः वंगु ज्याझ्वः न्यनाः ज्वजलपा, नमस्ते, सुभाय् नापं थीथी कथंया किपात छ्वयाहयादीपिनिगु नां स्वये। दक्वसिबय् न्हापांगु नां दुवाल विजय, रमेश कपाली, सुदेश शिलाकार, निनु श्रेष्ठ, कान्छाभाइ कोजु, सुदिन मानन्धर, सुनिल स्थापित, मदनमान राजभण्डारी, रवि जोशी, रत्नमाया जोशी, मानिक शाक्य, किरण खड्गी, रत्नमाया गुलु, रवि जोशी व गीता खड्गी खः। थथे वंगु ज्याझ्वः मुक्कं 27म्हेसिनं सेयर यानादीगु दु। उकी मध्ये चाहिँ राजवीर डंगोल, रामबाबु श्रेष्ठ, राजभाइ शाक्य, किशोर तुषार, रमेश कपाली, नरेश एम श्रेष्ठ, तुलसी साय्मि, आनन्दमोहन रञ्जित, जय खड्गी, नरेश श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, निनु श्रेष्ठ, सुदेश शिलाकार व समीर शाही खः। समीर शाहीजुं निगू ग्रुपय्, मदनमान राजभण्डारीं नं निगू ग्रुपय्, अले रमेश कपालीजुं 10गू ग्रुपय् सेयर यानादीगु दु। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। थ्व धुंकाः कमेन्ट ब्वनेगु याये। दकलय् न्हापां कमेन्ट रमेश मानन्धरजुं थुकथं छ्वयादिल। नेपाल सम्बत 1144 कौलागा तृतीया आइतबार, 1144/12,2/3,1। थन 1144 धयागु दँ, अले 12 धयागु 12गू ला, ल्याः व 2 धयागु गा, पक्षया ल्याः, 3 धयागु थौंया तिथि ल्याः व 6 धयागु थौंया बार खः। नेपाल सम्बतया न्हिल्याः च्वयेबलय् बार छकू नं अनिवार्य रूपं च्वयेमाः। मदनमान राजभण्डारीजुं थुकथं च्वयादीगु दु। भगवान शरण, भवतु सर्व मंगल। थौं नेपाल सम्बत 1144/12,2/2/7, अर्थात् 1144 कौलागा द्वितीया स्वनगुनि अर्थात् शनिबार खुन्हुया सकसित ज्वजलपा भिं सुथ। थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा। नमस्कार, आज 2081 सात 3 7 कार्तिक कृष्ण पक्ष तृतीया शनिबारको दिनमा सबै सुखी र निरोगी होऊन्। आजको दिनमा हामी सबैलाई शुभ होस् र हामी सबैको कल्याण हुन्। जय बजरंगबली, नमः बुद्धाय। उमेश लाल श्रेष्ठजुं थ्व सही खः धकाः च्वयादीगु दु। थथे किरण खड्गीजुं ज्वजलपा दाजु, आः च्वभारय् कात्तिसे वनेगु सुरु जुयावःगुलिं लोकेश्वरी म्ये सफू इनाप यानाच्वना धकाः वय्कलं धयादिल। आः थन म्येया व्यवस्था यानाच्वनागुलिं थ्व म्ये हाय्के मफुगुलिं जिं छिके क्षमा फ्वनाच्वना। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, छपिनि अथक कुतः अर्थात् प्रयासया परिणामस्वरूप ज्याझ्वः नेवाः म्हिगः 180 नं न्यने खन। ज्याझ्वः पोस्टया लागि यक्व यक्व सुभाय्, जय मांभाय् धकाः च्वयादीगु दु। अनिलमान फय्जुं थुकथं च्वयादिल। दँ दँ नेपाःमि म्ये च्वमि व लय् रविन्द्र शाक्य खः। थुकी अमरराज शर्मा लिसें निम्हति गायकपिन्सं थःगु सः ब्यूगु धइगु न्यने दु। थ्व म्ये दुथ्याःगु सिडिचा थःगु देय् खः थें च्वं धकाः अनिलमान फय्जुं धयादिल। उखुन्हु झीसं दकलय् न्हापा हाय्कागु म्ये दँ दँ नेपाःमि म्ये बारे चाहिँ अके च्वमि सु खः, लय् तयातःम्ह सु खः, छुं मस्यूगुलिं चाहिँ स्यूपिन्सं च्वयादिसँ धकाः धयागुलिं वय्कलं चाहिँ थःम्हं स्यूपति खँ च्वयादिल। वय्कःयात यक्व सुभाय् दु। थथे स्वयम्भू डी तुलाधरजुं च्वयादीगु दु। तारेमां फत्तिमानं हालादीगु नेवाः भाषां गजल साप हे बांलाः तल। नेवाः भाषां नं गजल अतिकं बांलाक हाले ज्यू धइगु जुयाच्वन। थज्याःगु अति उत्कृष्ट गजल म्ये नेवाः संगीतय् पपुलर जुइ मफुत धकाः वय्कलं च्वयादिल। थौंयात कमेन्ट थन हे क्वचाल। कमेन्ट च्वयादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे हे ज्याझ्वः न्यनाः मनय् लूगु खँ च्वयादीत इनाप यानाच्वना। कमेन्ट धुंकाः आः सुलिमय् दुहां वनाः सुलिं सवाः काये। थ्व सुलिंया च्वमि इन्डियाय् च्वंम्ह नांजाःम्ह कवि हरिवंश राय बच्चन खः। वय्कः हिन्दी फिल्म प्याखंम्ह अमिताभ बच्चनया अबु खः। हरिवंश राय बच्चनया नांजाःगु कविता मध्ये मधुशाला नं खः। थ्व हिन्दी भाषाया मधुशालायात नेपाल भाषाया नांजाःम्ह कवि दुर्गालाल श्रेष्ठं नेपाल भाषां सुलिं नामं भाय् हिलातःगु दु। न्यने दु, हिन्दी भाषाया मधुशाला व नेपाल भाषाया सुलिं खण्डकाव्य ब्वनेबलय् थ्व छतिं हे अनुवाद ब्वना थें मच्वं। दुर्गालाल श्रेष्ठया मौलिक खण्डकाव्य ब्वनाच्वन ला धइथें भान जू धइगु अप्वः सीप थापाःगु दु। थ्व सुलिं नामं सफू नं पिहां वःगु दु। व हे सफुतिइ च्वंगु छकू म्ये रूपय् न्यनादिसँ। थ्व म्येग्वःयात नांजाःम्ह उस्ताद नरराज ढकालं संगीतं समाः यानातःगु खः। तर थ्व म्येचाकलय् हाःपिं नरराज ढकाल व प्रवीण कुमार ताम्राकार निम्हय्सिया नां बियातःगु दु। तर गुगु म्ये सुनां हालातल धकाः त्याजिक च्वयातःगु धाःसा मदु। अथे जूसां सः न्यनाया आधारय् थ्व म्ये प्रवीण कुमार ताम्राकारं हालातःगु जुइ धइगु अनुमान याना। अन्तिम वस्तु तुलसी हः मखु, जिगु म्हुर्सी बस लाय्ब्यु सलिं, जिगु मि च्वकाय् नं गंगा जल मखु, अय्लाः खः बस लाय्ब्यु थुलि। सी धुंकाः जिगु सीम्ह ल्यूल्यू सना धकाः अय् वइपिं न्यँ। राम नाम खः सत्य मधासे, सत्य सुलिं धाः सत्य सुलिं, सत्य सुलिं, सत्य सुलिं। न्यनादिल, अले मनय् नं थिल हे जुइमाः सुलिंया सवाः। राम नाम खः सत्य मधासे, सत्य सुलिं धाः सत्य सुलिं धाः। म्येया ब्वलं थथे धयाच्वं स्वयेबलय् झीसं नं जय सुलिं, जय सुलिं धाये ला धइथें च्वं। आः न्यनादिसँ थ्व हे सुलिंया म्ये। अन्तिम वस्तु तुलसी हे मखु, अन्तिम वस्तु तुलसी हे मखु, जिगु म्हुतुसि बस लय् ब्यूसलि, जिगु म्हुतुसि बस लय् ब्यूसलि, जिगु म्ये च्वकाय् नं गंगाजल मखु, जिगु म्ये च्वकाय् नं गंगाजल मखु। अय्‌ला खः बस लय् ब्यु थुलि, अय्‌ला खः बस लय् ब्यु थुलि, अन्तिम वस्तु तुलसी हे मखु, अन्तिम वस्तु। सी धुंकाः जिगु सीगु म्हल्यूल्यू, सी धुंकाः जिगु सीगु म्हल्यूल्यू, सना धकाः वइपिं न्यँ, सना धकाः वइपिं न्यँ, राम नाम खः सत्य मधासें, राम नाम खः सत्य मधासें, सत्य सुलिं धा, सत्य सुलिं, सत्य सुलिं, सत्य सुलिं। अन्तिम वस्तु तुलसी हे मखु, अन्तिम वस्तु तुलसी हे मखु, अन्तिम वस्तु, अन्तिम वस्तु, अन्तिम वस्तु। नेवाःत विकसित जाति जुयाः इमिगु छेँया संरचना वैज्ञानिक जू। खास यानाः यक्व न्हापा नेवाःतय् छेँ छ्यलि, मातं अले बैगः जक जुयाच्वन। लिपा वयाः छ्यलि, मातं, च्वत व बैगः जूवंगु धाइ। थ्व हे कथं न्हापा इमि देगः नं छत कि नित जक धाइ। लिपा वयाः तिनि स्वत जूवन, अनं लिपा न्यात, न्हय्त, गुत नं जूवन धाइ। थौं थन नेवाः छेँया संरचना दुथ्याःगु छ्यलि, मातं, च्वत व बैगःया बारे कनेत्यना, न्यनादिसँ। छ्यलि तं। छेँया दकलय् क्वय् तं वा बँय् दिनाच्वंगु तं छ्यलि खः। अप्वः थें छेँय् छ्यलि चकनाच्वनी। छखे अंगः लिक्क स्वाहाने दइ। अप्वः थें छेँय् कुति व प्वाकः नं दयाच्वनी। कुति वा सुइगु ज्या याइ। कुति प्वाकलय् थीथी मसला चुं ल्हुइगु नं याइ। लँ सिथय् लाःगु छेँय् पसः कवः पिकाये तयेगु याइ। पसः तीत धीखापा दय्का तइ। पसः दुने पसः धुकू दय्का तइ। पसलय् ब्वय् मछिंगु व अप्वः दुगु पसः ज्वलं उगु धुकुतिइ स्वथना तइगु खः। बुँज्या याइपिनिगु छेँय् बुँज्या ज्वलं व ज्याभः धुकुतिइ म्हालसाल याना तइ। नेवाःत थःगु ल्हातिइ थीथी सीप दुगु जातिपिं जूगुलिं थुमिसं थःगु छ्यलिइ थःथःगु सीपया ज्या यायेत ज्यासः दय्का तइ। थ्व हे छ्यलि धुकुतिइ थःथःगु ज्याभः कवः म्हालसाल यानाः स्वथना तइ। थःगु छेँय् ज्याभः तये मछिंपिन्सं थःगु छेँय् पिने मेथाय् थाय् कयाः ज्यासः दय्का तइ। अथे हे अय्लाः थ्वँ दय्कीपिन्सं नं छ्यलिइ त्यप तुइगु, प्वक तिनिगु याइ। सा, म्ये, च्वलय्, खा, हँय् लइपिन्सं नं थःम्हं लइनातःपिं थ्व हे छ्यलिइ लइना तयेगु याइ। छ्यलय् पिने चुकः, बाहा, ननी, लाछि दयाच्वनी। थन थःगु ज्यासःया ज्या यायेगु, मस्त म्हितेगु, मेमेगु ज्याखँय् छ्यली। छ्यलिया फुसय् च्वंगु तँयात झीसं मातं धया वयाच्वना। आः थन मातंया बयान याये। मातं छ्यलिया च्वय् तं अर्थात् मातं खः। थन मू कथं हे हामाया द्यने क्वथा खः। अप्वः थें यानाः मातं क्वथाय् मस्त व मेपिं छेँजःया क्वथा जुइ मखु। मातं न्हापांगु जूगु व क्वय् तं छ्यलिं पिनेयापिं मनूत यक्व दुहां पिहां जुइगु जूगुलिं नं छेँय् म्हालसाल यायेत नं छेँया हामा च्वनेगु याइगु खः। अप्वः थें छेँय् मातंया द्यने क्वथा व दुने धुकू क्वथा छकू नं दयाच्वनी। थ्व धुकू क्वथाय् छेँया सम्पत्ति म्हालसाल यानाः स्वथना तइ। धुकुतिइ संलु नं दइ। संलुखय् तिसा, वसः, दां व मेमेगु सम्पत्ति म्हालसाल यानाः स्वथना तइ। द्यने क्वथाय् खाता दइ। खाताया द्यःने लासा, फांगा, फ्वंगा व द्वलसा दइ। खाता क्वय् सुकू व बँय् लासा व मासुति, मासुतिइ गलैचा, गलैचा लाना तइ। माःसुति लाःसा द्यःने लासर नं लाना तइ। क्वथाय् न्हिथं छ्यलेमाःगु थीथी जुलं तयेत तसि दय्का तइ, तसि समाजुलं नं तया तइ, अंगलय् न्हाय्कं थीथी किपा व ल्हाः वसः खाया तइ। खाता मदुगु क्वथाय् बँय् हे सुकू तयाः माःसुति लायाः द्यःने द्यनीगु लासा याना तइ। मातुना क्वथाय् न्ह्याम्हय्सित अथें दुकाइ मखु, थन लुखाय् बांलाक खापा तिनाः खगः व चुकुतय् जिका तइ, पिने नं तालं ग्वय् जिका तइ। थन च्वय् तयेँ वनेत लबु नं दइ। छ्यलि व मातांया खँ धुंकाः आः मि न्यनादिसँ, मि धुंकाः च्वत व बैगःया बारे खँ ल्हाये। मि थुकथं दु। धयाब्यु बिन्ति छं जितः, गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः, स्वयेबलय् गुलि झल्ल थी थें, साप हे बांलाः थ्व थाय्। तर मिखां द्यूथाय् गनं हे दिके मछिं मन जिं छु याये। बरु व परवः हे कुबी जिं, मयल ईश्वर मन जितः, जिं मनू यौवन दुपिं खं, साप हिसि दुगु तन दुपिं खं, अल्याख धन दुपिं नं, तर मखं सुं मन दुपिं, कयाब्यु का ईश्वर, मयल मयल मन जितः। कविता ल्वाकः ज्याःगु म्ये, कविता न्यनेगु बानी मन्त कि थज्याःगु कविता थुथि थुथि च्वनी, हानं मथुथि मथुथि नं च्वनी। जिं नं कविताया सवाः काये मसःम्ह जुयाः थ्व म्ये नं थुथि थुथि नं च्वं, मथुथि मथुथि नं च्वं। छितः गथे च्वं थें? आः छकः क्वथीक न्यनादिसँ, गुलित थुइ। थ्व म्ये हालातःम्ह फतेमान राजभण्डारी खः, लय् तयातःम्ह द्वारिकालाल जोशी, अले च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ। धयाब्यु बिन्ति छं जितः, गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः, धयाब्यु बिन्ति छं जितः। स्वयेबलय् गुलि झल्ल थी थें, साप हे बांलाः थ्व थाय्। तर मिखा द्यूथाय् गनं हे दिके मछिं मन जिं छु याये। बरु व परवः हे कुबी जिं, मयल ईश्वर मन जितः, धयाब्यु बिन्ति छं जितः। गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः, धयाब्यु बिन्ति छं जितः। जिं मनू यौवन दुपिं खं, साप हिसि दुगु तन दुपिं। जिं मनू यौवन दुपिं खं, साप हिसि दुगु तन दुपिं खं, अल्याखं धन दुपिं नं, तर मखं सुं मन दुपिं। कयाब्यु का लित कयाब्यु ईश्वर, मयल मयल थ्व मन जितः, धयाब्यु बिन्ति छं जितः। गन वना दिके दइ पलखसां, छिंक यंका मन छकः धयाब्यु बिन्ति छं जितः। बांलाःगु म्ये धुंकाः आः च्वत व बैगाया खँ ल्हाये। मातांया फुसय् च्वंगु चाहिँ नि तँयात झीसं च्वत धयाः वयाच्वना। थ्व च्वत धाःगु मतलब चाहिँ नि च्वय्‌या तं धाःगु जुल, अर्थात् मातांया फुसय् च्वंगु पति च्वय् च्वंगु तं धाःगु जुल ला। थ्व मातांया च्वय् तं च्वत खः। अप्वः थें छेँय् च्वतय् चकंगु थाय् दइ। थ्व चकंगु थासय् सुक व तँय् लासा वा मासुति लाना दइ। थन पां नापलायेगु थाय् खः। थथे धाःगु मतलब पिने च्वंपिं सुं वल धकाः धाःसा थन च्वनाः खँल्हाबल्हा यायेगु पति धाःगु जुल। थन मस्तय् म्हितीगु नं याये, च्वतय् मस्त द्यने क्वथा दइ, पां क्वथा व मेपिं छेँजःपिनि क्वथा नं दइ। नापं थ्व च्वतय् चाहिँ नि चकंगु थाय् जुयाः थन थाजय् छायेगु ज्या नं याइ, मेमेगु पति ज्या यायेमाःपिं ल्हाः ज्या याइपिं नं चाहिँ नि थ्व च्वतय् च्वनाः ज्या यायेगु नं याः। च्वतय् फुसय् च्वंगु चाहिँ नि ब्वयात झीसं बैगः धयाः वयाच्वना। थ्व बैगःया पूर्व रूप बुइगल धयातःगु दु। बुइगल धाःगु पति कचिउ बुइकेगु थाय्। गः, गः धइगु चाहिँ नि गल, गलं चाहिँ नि गः जूगु जुल। गय्‌कि सागः, च्वलय्‌गः, फागः, मेगः धाःथें तुं बैगः धाःगु पति कचिउ बुकेगु गः जुयाः चाहिँ नि थुइत बैगः धाःगु धइगु नं न्यने दु। थ्व बैगलय् चाहिँ नि खास यानाः अप्वः यानाः झीसं चाहिँ नि जा, केँ थुइगु, चाहिँ नि भुतु ज्या, जुरय् जिरय् यायेगु, नसा त्वसा भुया बीबलय् छुं जुरय् यायेमाल धकाः धाःसा थन हे जुरय् यायेगु जुइ। नापं थन बैगलय् च्वनाः चाहिँ नि नयेगु तुति नं याइ। अले थ्व हे बैगलय् नापं छकू क्वथा नं दइ, व क्वथायात चाहिँ नि आगं धायेगु नं याः। अले गुलिं गुलिं चाहिँ नि मेपिनि चाहिँ नि थ्व हे बैगलय् चाहिँ नि ज्याखँ यायेगु पति नं चलन नं दु। अप्वः यानाः बैगलय् चाहिँ नि झीसं नसा त्वसा दय्‌केगु पति हे चाहिँ नि झीसं भुतुया ज्या याना वयाच्वंगु दु। न्यनादिल नेवाः छेँया प्यंगः खँग्वः, छेलि, मातं, च्वत व बैगः। आः थ्व धुंकाः चाहिँ नि झीसं छपु म्ये न्यने। मवः थौं नं यजु अज्जं ग्वःन्हु पीमानि, खिउँसे च्वनाः अंगलय् छज्वः थौंया कीमानि। ग्वःन्हु न्हिले खनी, गाक्क न्हिले थौं हे, ख्वख्वं न्ह्याःगु पलाः दिकेत दिपा हे दीमानि। सनिल धुंकाः सुथ यक्व यक्व हे ताहाः जुल, धालय् ख्वबि त्वनाः ग्वःन्हु जिमि वयामानि। यजु पियाच्वंम्ह प्यप्यं त्यान चाये धुंकल, ग्वःन्हु पी धुंकाः अंगलय् नं ध्वः ध्वः की धुंकल। अज्जं यजु वःगु मखु। यजुयात पियाच्वंच्वं यजु मवः, वइगु आश ग्वःन्हु घायेगु आल आश नं सीकल। कन्हय् न्हिले ला दइ ला मदइ ला, आवंलय् लुधंक न्हिला तये। थज्याःगु भाव दुगु म्ये न्यनादिसँ, हालातःम्ह मय्‌जु लोचन भट्टराईका च्वः अगिमत, लय्‌तः मनराजा नकःमि। मनराजा नकःमि अप्वः म्ये नेवाः लोक लसं जायाच्वनी, तर थ्व म्ये लय् धाःसा मेगु कथंया लय् जुयाच्वंगु दु, फरक सवाः दु, न्यने। जिगु ल्हातय् दोलखा लोकवार्ता नांगु सफू छगू दु। थ्व सफू नेपाल भाषाय् एमए यानातःपिं विद्यार्थीपिन्सं दोलखाया नेवाः समाजया बारे अध्ययन अनुसन्धान यानाः च्वयातःगु खः। थुकी तःमछि विद्यार्थीतय्गु कुतः दु। आः थ्व सफुती दुथाय् छगू शीर्षक न्यंके त्यना, लोकवार्ता धाल कि लोकय् ल्हाइगु खँल्हाबल्हा खः। थन लोकवार्ता दुने दोलखाय् ब्वःबीगु खँ त्वाः न्ह्यब्वयातःगु दु। जिं छिकपिन्त न्यंके त्यना। दकलय् न्हापां दु, छंगु न्ह्यपु छ्वमुइमा, छंगु मिखा प्वात्त तज्यायेमा, छंगु गःपः थनक त्वःधुनेमा, छंगु लप्पा कुतुं वयेमा, बाम्ह त्वःधुलेमा, खम्पा तज्यायेमा, पिलाक मजुइमा, छ बिरुवा जुइमा अथवा जिगु गति जुइमा, जिगु गति जुइमा धाःगु चाहिँ नि, भाःतसिम्ह मिसां चाहिँ नि उत सराः ब्यूगु खनी, जि थें तुं छ जुइमा धकाः। छिमि मांया छाति दायाः ख्वये मालेमा, तुकंया दुगु थें त्वःधुलेमा, वाउँगु पथय् ची मालेमा, वाउँगु पथय् ची मालेमा धाःगु चाहिँ नि, खय्‌तय् धाइगु नि हरियो बाँसमा चुन्याइ धुन्याइ धाःगु, अय् थें तुं सीमा धाःगु जुल। थथे म्हुतुइ धौ फिनादी। थ्व जुल दोलखाय् म्हुतु ल्हाइगु खँ। मोहनी धुंकाः स्वन्ति, स्वन्ति नं न्ह्यःने थ्यन। पात्रोय् आः वइगु बसुवार लक्ष्मी पुजा धकाः च्वयातःगु दु। झीसं तःजिक हनातःम्ह द्यः मध्ये छम्ह लक्ष्मी द्यः नं खः। इन्डियाय् लक्ष्मी धाइ, व हे अनुकरण यानाः नेपालय् नं लक्ष्मी हे धाइ। तर नेवाःतय् थःगु हे पहः दुगुलिं इमिसं न्ह्यागु छ्यःसां भचा पाक्क छ्यलु याइ। थ्व हे अनुसार मेपिन्सं लक्ष्मी धाःसां इमिसं लक्ष्मी ल्यूने द्यः काइ। किशन द्यः, महाद्यः, भैलः द्यः, भगवान द्यः धाःथें लक्ष्मी द्यः धायेगु इमिगु पहः जुल। खला इन्डियाय् नं लक्ष्मी पुजा धकाः तःजिक हं, इमिसं नं लक्ष्मी द्यःया फोटोय् पुजा याइ। थथे नेवाःतय्सं नं धुकुतिइ लक्ष्मी द्यःया चित्र च्वयाः तिकी, उकी च्वंम्ह लक्ष्मी द्यःयात लक्ष्मी द्यः भाःपाः पुजा याइ। थथे लक्ष्मीत द्यः खंगु घानाः लक्ष्मी द्यः धाःथें नेवाःतय्सं पुजा याइम्ह भ्वंतय् च्वयातइम्ह लक्ष्मी द्यःया रूप नं इन्डियनतय्सं पुजा याइम्ह लक्ष्मी द्यः स्वयाः पाः। इमिसं पुजा याइम्ह लक्ष्मीया जः खः स्वां थस्वाकातःम्ह, स्वां धिबा ह्वलाच्वंम्ह छज्वः किसि दइ, अथे हे लक्ष्मीया पाः ल्हातं धिबा गाकाच्वनी। नेवाःतय्सं पुजा याइम्ह लक्ष्मी द्यःया रूप मेकथं दु। लक्ष्मी द्यःया बां कापलय् दइ, लक्ष्मी द्यःया बिपा ल्हाः दइ, च्वय् निपा ल्हातं सिन्हः मू व जुला न्हाय्कं ज्वना तइ, क्वय् च्वंगु निपा ल्हातं धिबा प्वंकाच्वनी। नापं लक्ष्मी द्यःया जः खः ख्याः व कुबेर नं दइ। थ्व किपा नेवाः समाजय् पुंतय्सं च्वइ, पुंतय्सं च्वइगु किपा हे लक्ष्मी पुजा खुन्हु पुजा यायेमाः धइगु परम्परा दु। थ्व परम्परा मस्यावंगुलिं नेवाःतय्सं भाःतं छापा याना हइम्ह जःखः किसि दुम्ह लक्ष्मी द्यःया पुजा यायेगु चलन वःगु दु। थ्व चलनं नेवाःतय्गु पुलांगु पुंज्या संकटलय् लानाच्वंगु अनुमान दु। लक्ष्मी द्यःया बखान धुंकाः लक्ष्मी द्यःया म्ये न्यनादिसँ। वा लक्ष्मी वा वा, जिमिथाय् छेँय् वा, मोहनी वल स्वन्ति वल, धलं दंके वा। मोहनी वःसा भगवती पुजा, स्वन्ति लक्ष्मी पुजा, मोहनीबलय् कुछि भ्वय्, स्वन्तिबलय् मरिचरि भ्वय्, प्वालापुलि पाल्चा च्याका तये, बथला तइ तये खँ ला, लिबाका च्वने मते, ध्यबा ज्वनाः दुहां वा। ध्यबा ज्वनाः वयेत इनाप यानाच्वंम्ह विष्णु जल्मी, अथे धइम्ह म्ये च्वयातःम्ह विष्णु जल्मी, संगीत तयातःम्ह कृष्णमान डंगोल, अले हालातःपिं नगिना व राजेश्वरी श्रेष्ठ। थ्व लाय्‌लाम्ह म्ये चाकलं ल्ह्वया हयागु थ्व म्युजिक नेपालं चाहिँ नि कपिराइटया क्लेम वये फु, म्ये महाःसा क्षमा यानादिसँ। लक्ष्मी पुजा मी धुंकाः थ्व कार्तिक झाः अर्थात् चाहिँ नि स्वन्ति झाः चाहिँ नि पुइपति धनाश्रीया धुन न्यनादिसँ। थ्व धुन संकलन यानातःम्ह सुरेश राज बज्राचार्य, थुकिया संगीत संयोजन नं सुरेश राज बज्राचार्य व फिरोज शाक्य खः। थुकिया खिं थनातःम्ह सुरेश राज बज्राचार्य, बाँसुरी पुयातःम्ह रमण महर्जन, भायोलिन फिरोज बज्राचार्य, ताः विपु श्रेष्ठ, बबुचा बासु श्रेष्ठ, मौ दिना बज्राचार्य खः। धनया द्यः लक्ष्मी द्यः, धनया द्यः लक्ष्मी द्यः, लक्ष्मीयात माःकथं छ्यले मसल कि सुख सिलेगु पलेसा दुःख सी यः। न्ह्याक्व दःसां मगाःगु ध्यबा गज्याःगु, चासु वःलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु, त्यः मत्यः छुं मधासे न्ह्यागु यानाः नं धुगू पिलिपिलि जाय्क कमय् यानाः नं मनू ख्वालय् न्हिलास्वः गति मवःगु, चासु वःलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु। थ्व ध्यबाया बखान यानातःगु पति चाहिँ नि म्ये च्वयातःम्ह, हालातःम्ह ध्रुवलाल ताम्राकार खः, च्वयातःम्ह पति दुर्गालाल श्रेष्ठ, अले संगीत तयातःम्ह रत्न बेहोशी खः। न्ह्याक्व दःसां मगाःगु ध्यबा गज्याःगु, चासु म्हुलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु। न्ह्याक्व दःसां मगाःगु ध्यबा गज्याःगु, चासु म्हुलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु। चासु म्हुलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु। त्यः मत्यः छुं मधासे न्ह्यागु यानाः नं, त्यः मत्यः छुं मधासे न्ह्यागु यानाः नं, धुगू पिलिपिलि जाय्क कमय् यानाः नं, धुगू पिलिपिलि जाय्क कमय् यानाः नं, मनू ख्वालय् न्हिलास्वः गथे मवःगु, मनू ख्वालय् न्हिलास्वः गथे मवःगु, चासु म्हुलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु। चासु म्हुलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु। ध्यबाया लागि द्यां द्यां लानाः चान्हि मधयाः, ध्यबाया लागि द्यां द्यां लानाः चान्हि मधयाः, ध्यबा गाकाः नये मज्यूगु दुःख रोग कयाः, ध्यबा गाकाः नये मज्यूगु दुःख रोग कयाः, ध्यबां यानाः मनूतय्गु मति सिनीगु, ध्यबां यानाः मनूतय्गु मति सिनीगु, चासु म्हुलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु। चासु म्हुलिसे चासुइगु, चासु कुइ थें ज्याःगु। दाजुं किजा मधाः ध्यबां मधाः अबुं काय्। दाजुं किजा मधाः ध्यबां मधाः अबुंका। मनू जुयाः माया यायेगु मन्त गुगुं थाय्। मनू जुयाः माया यायेगु मन्त गुगुं थाय्। ध्यबा अहो थ्व ध्यबां झीत छु यायेगु? ध्यबा अहो थ्व ध्यबां झीत छु यायेगु? चासु म्हलिसे चासुइगु चस्कय् थज्याःगु। चासु म्हलिसे चासुइगु चस्कय् थज्याःगु। न्ह्याक्व तसं मगाःगु ध्यबा गज्याःगु। चासु म्हलिसे चासुइगु चस्कय् थज्याःगु। न्ह्याक्व तसं मगाःगु ध्यबा गज्याःगु। चासु म्हलिसे चासुइगु चस्कय् थज्याःगु। चासु म्हलिसे चासुइगु चस्कय् थज्याःगु। चासु म्हलिसे चासुइगु चस्कय् थज्याःगु। न्यंमि पासापिं, न्यनाच्वनादिल 181गू नेवाः म्ये ज्वः। न्यनाच्वनादीपिं नापं ज्याझ्वः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं छिकपिं सकसितं हाकनं छकः सुभाय् देछायाच्वना। थौंत थुलि हे जुल, मेगु वालय् 182गू नेवाः म्ये ज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये। छेँखापतिं देंगु ल्वय् वयाच्वंगु दु, बांलाक होश यानादिसँ, सुरक्षित जुयाच्वनादिसँ।